बंगाल आदिवासी विकास परिषद गोडवार्स तराई आदिवासी टेरिटोरियल एडमिनिस्ट्रेटर कर मांग के लेके आंदोलन करे कर तैयारी कीर ले है। एतवार के ई मुद्दा के लेके नागराकाटा में संगठन कर स्टीयरिंग कमेटी कर एगो बैठक होलक। उत्तर बंगाल आदिवासी विकास परिषद कर नेता मने बताला कि ई मांग कर संबंध में पिछले 24 जुलाई के ही राज्य सरकार के लिखित रूप से अवगत कराल आहे। आह्वानकर्ता किरण कालिंदी गो कहलाई, चाय बागान क्षेत्र कर आदिवासी मनक विकास एखन तक नहीं होए पाहे। उमन कर सामाजिक आर्थिक स्थिति भी दयनीय है। हामरे कर मानना आहे कि हामिन द्वारा प्रस्तावित ई अलग प्रशासनिक व्यवस्था कर माध्यम से ही आदिवासी समाज कर वास्तविक विकास होवे सकेल। हमरे के राज्य सरकार कर ऊपरे पूरा भरोसा आहे। संगठन मन बताला कि उमन कर अन्य प्रमुख मांगों में अगले 6 महीना कर भीतरे चाय श्रमिक के न्यूनतम मजदूरी कर दायरे में लाने पड़ी। इकर अलावा आदिवासी मनक भूमि में अतिक्रमण रोके कर लागिन प्रशासनिक कदम उठाए कर मांग कर लाहे और आदिवासी बहुल प्रत्येक ब्लॉक में एक एक एकलव्य मॉडल आवासीय विद्यालय स्थापित करे कर बात भी कहला है। एतवार कर ई बैठक में संयुक्त आह्वानकर्ता विनय नार्जनरीकर साथ साथ किशोर कुजूर, चंदन लोहरा, उत्तम बरुआ, दीपक नाग और किशोर गोवाला सहित कई अन्य नेता मन उपस्थित रहलाई। जोहार, मैं किशोर कुजूर, उत्तर बंगाल आदिवासी विकास परिषद के कन्वेनर, साथ ही जय बिरसा मुंडा उलगुलान के प्रेसिडेंट। आज बहुत ही दुख कर घड़ी में तराई डुअर्स के मेन प्रेजेंट सिचुएशन के रूप में हमरे मन कुछ दिन पहले हमरे मन चार प्रतिनिधि मंडल हमरे मन कोलकाता जा रही। कोलकाता से हमरे मन जा भी हमरे मन के तराई डुअर्स के मेन एजेंडा, जे कि पीपीएस मॉडल में जे चर्चा चला थे, जेकर बाद स्टेट गवर्नमेंट एंड गवर्नर जे बात के अनाउंसमेंट कही रहे कि जे गोरखालैंड मुद्दा के ऊपरे परमानेंट पॉलिटिकल सॉल्यूशन कारी के अनाउंसमेंट के ओकर हमरे मन स्वागत जनाइला सरकार के, जे कि गोरखा के समस्या के समाधान करे के लगन वो अपन अनाउंसमेंट कही। तो साथ ही साथ हमरे मन हमार जो डिमांड है, तराई डुअर्स आदिवासी बहुल क्षेत्र, जे आदिवासी मन के फंडामेंटल राइट्स जे under the Constitution of India के तहत हमरे मन के भी अधिकार है, से अधिकार के हमरे सरकार से, सरकार के समक्ष राय की, जे कि डुअर्स डुअर्स तराई आदिवासी टेरिटोरियल एडमिनिस्ट्रेशन, जेकर से आदिवासी समाज सुरक्षित रही। जैसन के हमरे मन के देखे के मिला थे, यहाँ से बहुत साल से हमरे मन एकर भुक्तभोगी आई। विशेष करके चा बागान वासी, जे मन चा बागान में काम करें, से मन के बॉन्डेड लेबर के तहत हमरे मन के शोषण करल जाते, इकर से बचे के लगे। साथ ही हमारे जमीन जगह लुटल जाते, हमारे जमीन जगह सुरक्षित लगे, आदिवासी सुरक्षित लगे। कंटिन्यू हमरे मन के ऊपरे एट्रोसिटीज हुआ थे, ओकर रोके के लगे हमरे मन under the Constitution of India के तहत हमरे मन डुअर्स तराई ऑटोनोमस, डुअर्स तराई आदिवासी टेरिटोरियल एडमिनिस्ट्रेशन हमने मन सरकार के समक्ष अपन डिमांड रही, ताकि हमरे मन का डिमांड के भी परमानेंट पॉलिटिकल सोल्यूशन हो। डुअर्स तराईवासी को जोहार। विशेष करके हमारे लंबे दिन से, जब से पीपीएस मॉडल का घोषणा राज्य सरकार के द्वारा हुआ है, हमें इस क्षेत्र के लिए काफी शंका पैदा हो रहा है, क्योंकि हमारे इस क्षेत्र में लगभग 50-20 सालों से लगातार आदिवासियों के एक मूवमेंट है। विशेष करके तराई डुअर्स, जो आदिवासी बहुल इलाका, 446 मौजा, जिसको इंटीग्रेटेड ट्राइबल एरिया बोला जाता है, जिसका लगभग लगभग जनसंख्या करीबन 50 लाख के लगभग है। हम लगा सरकार से, इसे पिछले सरकार से भी हमने आवेदन किया था कि इस क्षेत्र को आदिवासी समाज के सुरक्षित रखने के लिए, उनका माटी सुरक्षा रखने के लिए, उनका भाषा सुरक्षा के लिए, उनका सामाजिक समीकरण को सुरक्षा करने के लिए भारतवर्ष के संविधान के अंतर्गत इस क्षेत्र को एक टेरिटोरियल एडमिनिस्ट्रेशन के बनाया जाए। जिस तरह और भी, जैसे हम आसाम में देखते हैं कि बोडो टेरिटोरियल एडमिनिस्ट्रेशन है, हम बाहर में जाते हैं तो वहाँ गोरखालैंड टेरिटोरियल एडमिनिस्ट्रेशन है, क्योंकि जब दार्जिलिंग में जाते हैं, गोरखा समाज अपने आप को सुरक्षित महसूस करे। उसी तरह हम देखते हैं कि बोडो टेरिटोरियल एडमिनिस्ट्रेशन में बोडो समाज सुरक्षित है। उसी तरह आदिवासी समाज को उसके हक, उसका संवैधानिक अधिकार को और उसके जाति, माटी, भाषा सभी को सुरक्षा रखने के लिए बहुत जरूरी है। तभी जाके हमारा आदिवासी समाज आगे बढ़ सकता है। अन्यथा अगर इसी तरह रहा तो हमारा आदिवासी समाज को आगे के लिए और बहुत संघर्ष करना पड़ेगा। डिमांड क्या है आप लोग का? हमारा विशेष डिमांड है कि जिस तरह से पीपीएस मॉडल के जरिए जो सरकार समाधान बोल रहा है उसमें तराई डुअर्स को भी शामिल किया गया है। तो सरकार को ये भी समझना बहुत जरूरी है कि तराई डुअर्स जो क्षेत्र है, वो आदिवासी बहुल इलाका के अंदर आता है और आदिवासियों के संवैधानिक राइट भी उसके अंदर आता है। तो हम चाहते हैं कि पीपीएस समाधान हो, हम भी चाहते हैं, लेकिन साथ साथ हम भी चाहते हैं कि आदिवासी बहुल इलाका जो 446 मौजा, जिसे हम तराई डुअर्स कहते हैं, जिसे आईटीडीपी एरिया भी सरकार द्वारा निर्धारित किया गया है, उस क्षेत्र में एक आदिवासी टेरिटरी, तराई डुअर्स टेरिटोरियल एडमिनिस्ट्रेशन बने, ताकि हमारा संविधान और हमारा क्षेत्र सुरक्षित रहे।